सभापति अच्छी आज देखो समस्ते जो स्ट्राइक करছে বর্তমান जो जिला ভিত্তিক जो ओडिशा सरकार बर्तमान जो जिला ভিত্তিক जो राज्य ভিত্তিক করছেন ओडिशा सरकार निहाती जानवा दरकार एटा होची भविष्य कोरापुट जिला फिक्स एरिया जोटा कि आर्टिकल अच्छी ताकू समान फॉलो करना जेहेतु तो आर्टिकल फॉलो जेहेतु अभियुक्त कोरापुट जिला सिटी जो एससी एसटी लोक जो बसवास करछन आर पाई स्पेशल आईन अच्छी ए आईन निमंत्रण लगे हमरो गवर्नर और ट्राइबल एडवाइजर कमिटी कलेक्टर एमन को रिपोर्ट चाहिए गवर्नर पाई जो गवर्नर पर राष्ट्रपति पड़े राष्ट्रपति पर रेजोल्यूशन चाहिए ये डायरेक्ट माने विधानसभा भीतर करछन एटा हम टोटली वैलिडेट होछ जे अभियुक्त कोरापुट हमें बर्तमान शांति सहकार सर्वदलीय समाजसेवी जिते गुड़े संगठन समस्त शांति सहकार गणतंत्र संविधान को प्रशासन को सम्मान आम ये आम चाहूँ तुरंत जिला भितर नियुक्त करा जाऊ जो न करा आगामी दिन में आर बहुत बड़ खाली सकाल को आमर पिला बजाय टाणुचे चाकरी काय देखो केंते अछि कैमरा इरे क्लियर अछि ठीक लाइट पराइला हो ठीक लाइटिंग ते करो एडी बेदाल दे भाई एडी जाना पूरा आ गया कौन है नाय गाड़ी चल नाय बहुत सारी स्पीड ले तुम तो बर्तन रही जाय तो सरलाओ हमर पिला माने कोडी गले आगे सर्टिफिकेट बिन दउचंदी कोरापुट रो पिलान को मारुचंती आइटो एल काई सपोर्ट करनाती कोरापुट जिला हमर जिला चाकरी करबे हमर पिला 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 सरकार तुम्हें मानिनियो सरकार तुम्हें मानिनियो আমার দাবি ন্যায্য দাবি সরকার তুমি মানিনিও আমার দাবি ন্যায্য দাবি সরকার তুমি মানিনিও ন মানিলে লড়াই হবো রাস্তাঘাটে লড়াই হবো অকাচক বন্ধ হবো সরকার তুমি মানিনিও সরকার তুমি মানিনিও আমার জেলা কোরাপুট জেলা চাকরি করবে আমার পিলা আমার জেলা কোরাপুট জেলা চাকরি করবে আমার পিলা জেলা বিদ্যুৎ নিযুক্তি আমার দাবি
হব লড়াই হব লড়াই হব রাস্তাঘাটে লড়াই হব লড়াই হব লড়াই হব অকচক বন্ধ হব বন্ধ হব বন্ধ হব কোর্ট কচরা লড়াই হব লড়াই হব লড়াই হব আমার দাবি ন্যায্য দাবি সরকার তুমি মানি নিও মানি নিও জেলা ভিত্তিক নিযুক্তি আমার দাবি আমার দাবি আমার দাবি জেলা ভিত্তিক নিযুক্তি আমার দাবি আমার দাবি আমার দাবি পঞ্চম অনুসূচিত জেলা ভিত্তিক নিযুক্তি আমার দাবি আমার দাবি আমার দাবি পঞ্চম অনুসূচিত জেলা ভিত্তিক নিযুক্তি আমার দাবি আমার দাবি আমার দাবি সরকার তুমি মানি নিও মানি নিও সরকার তুমি মানি নিও মানি নিও